अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक राजा रानी हलथिन त राजा रानी के एगो बेटी होलखिन। बेटी होलखिन राजा रानी के, तब एतवारिया नाम पड़ली, मनु की एतवार के दिन होलखिन राजा साहेब के बेटी, ते एतवारिया नाम पड़ले। एतवारिया नाम पड़ली त कोई खिस्सा महादेव के कर खान, तब एतवारिया खलखला के हंस जखन। उ बहुत खलखला खलखला के पड़ा पढ़ दखन रानी त हंस जखन खलखला खलखला के। गुरु भाई बहना, एतवारिया जब बड़ा हो गल खान कुछ, तब वो महादेव के पूजा करे लगल खान, दया चर्चा नमन करे लगल खान। जने जने शिव चर्चा हो खान, जधीर जधीर चल जा खान एतवारिया शिव चर्चा में बड़ा हो गल खान। ता गुरु भाई बहना 4 साल के बाद 5 साल के 4-5 साल के बाद रानी के फिन एगो लड़की होल खान। फिन एगो लड़की होल खान ता उ सोमारिया हुनका नाम धल खान। सोमार के दिन होल खान तो हुनका के सोमारिया नाम धर दल खान। तब सोमारिया के पोसते पोसते कुछ दिन के बाद जवान हो गल खान, बड़गर हो गल खान, 5-6 साल के हो गल खान। तब एतवारिया शिव चर्चा जने जने होबे, जने जने शिव चर्चा में जा खान। आ सोमारिया तो खाखन पीखन अपना और रखन सहेली जौरे खेले में पढ़े में रखन। एतवारिया कुछ पढ़ खान आ कुछ शिव चर्चा में बुल खान, महादेव के पूजा करते रखन, दया चर्चा नमन करते रखन। अभी राजा रानी के पर हुनका एतवारिया के ध्यान रहे कि हमर माता पिता के भोजन अभी ना खिलखन हा, भोजन खिलावे ला अभी राखन, कपड़ा भी फीचे ला राखन, सारा अपना मम्मी के पैर दबा खान। एतवारिया तो सारा चीज में लुरगर रखन, माता के भी अपन ना छोड़ खान, पिता के भी अपन राजा साहेब के ना छोड़ खान। गुरु भाई बहना, अब जब एतवारिया शिव चर्चा में बड़ा हो गल खाना 6-7 साल के, तब वो शिव चर्चा से एकदम भूल खन ना। जे राजा साहेब कहल खान एतवारिया के एतवारिया, अरे तू शिव चर्चा में जहाँ राजा घर के बेटी है, आज ये तू शिव चर्चा में बोला हाँ, जे तू ना जा, जे हमरा के इज्जत तू डाउन कर देबा कि राजा साहेब के बेटी तो शिव चर्चा में बोला है खान। देखा तो हमार सोमारिया बेटी कितना बढ़िया है, जे सोमारिया पढ़े है अपन सहेली के साथ खेला है, ओरा कोई नहीं हमरा कुछ कहे पारा है के हमरा के वो इज्जत डाउन कर देत। सोमारिया ना तू इज्जत हमरा के डाउन कर देबा, तू बेटी माते जइहा एतवारिया शिव चर्चा में महादेव के पूजा करिहा। ना राजा कहनो पूजा कैलखन, ना रानी कहनो महादेव के पूजा कैलखन, कुछ पूजा पाठ के मरम ना जानलखन राजा रानी कि कैसे पूजा पाठ होबा हखन। गुरु भाई बहना, एतवारिया तो नहीं छोड़ल खान, बात मनल खान राजा साहेब के, उ पूजा करता ही रह गेल खान, शिव चर्चा होबे जने जने बोलता ही रह गेल खान, घर में कर खान शिव चर्चा महादेव के दू वचन बोलता ही रखन एतवारिया, सांझे बिने दया चर्चा नमन मांगता ही रखन, मंदिर में हर दिन रोज दिन जाके एक लोटा जल भांग धथुरा बेल के पात फूल अच्छा सारा चीज नैवेद्य चढ़ा देखन। और का करखन की सोमरिया तो कुछ न करखन, जे राजा साहेब उनका के माना करखन ता माना होबे नहीं करखन कि बेटी रे एतवारिया है जे माना होबे, ऊ तो कुछ न माना होखन। लेकिन गुरु भाई बहना, राजा साहेब काखन रानी से, ए रानी तू सुना ना, एतवारिया के घरवा से हम निकाल दियो, ई हमरा के इज्जत डाउन कर देतो। एतवारिया तो चला को शिव चर्चा में सगरो बुल लाल आ हमरा के इज्जत डाउन कर देतो। तब रानी कहा सुन राजा साहेब, काहे ला घरवा से निकाल देबो एकरा? मत निकालो, हम तो एकरा ऐसन सजा देबै केरा महादेवे का करथिन। देखा ई महादेव का करा हखिन एकरा जी, महादेव में भूलल है एतबरिया। ना निकालू एकरा, ऐसन सजा देबी, ऐसन सजा देबै कि आँख से लोर गिरती जे तो गिरबे करती, ओकरा के ठेहुना से भी लोर गिर जीती। जे कहा खन रानी। गुरु भाई बहना राजा रानी बोले ला ना चाह खान एतबरिया से, तैयो बेचारी एतबरिया का कर खान कि खाना पीना के देते रखान, खाए पियला राजा रानी के, अपन मम्मी के पैर दबा खान, साड़ी खींच खान, वो करता ही रखान, राजा साहेब के भी खाना पीना देते रखान। जब राजा साहेब कहलखन कि बोलखन तो नहीं एतबरिया से, सोमरिया से बहुत खुशी रखन, बहुत खुशी रखन, लेकिन एतबरिया से खुशी नहीं रखन, शिव चर्चा में बोलखन जे कर। राजा साहेब कहलखन रानी के, ए रानी अब तो राती एतबरिया हो गए शादी करे जुकुर, बड़ है ये है, तो ओकरा के हम शादी अब कर देबै। अभी जवान हो गए, 15-16 साल के लड़की हो गलो, तब एकरा के हम शादी कर दी ना। तब रानी की कहा खान, ए राजा साहेब सुना, एतबरिया के तोरा शादी करना हो, एकदम गरीब घर, एकदम प्याक चाही, जुआड़ी चाही, उ अंधरा लंगड़ा कोढ़िया चाही, ओरा कुछ नहीं रहे जेकरा ही कर दिया, एहे ओकरा हम सजा दे दिए, देखबी कि महादेव ओरा का करा खान। राजा तो अपन जनी के बात मान के कहलखन ठीक हो रानी। तब रानी का खान, सुना राजा साहेब, सोमरिया के पढ़ा लिखा लड़का चाहिए, बहुत सुंदर के, जे दुनिया में नहीं सुंदर रहे जैसन सुंदर से शादी करिया, और जितना दुनिया में सबसे बड़का राजा राखून जेकरा से तू शादी करिया सोमरिया के। जे सोमरिया हमार बेटी बहुत लुरगर है, देखा तो पढ़ाई लिखाई में रहे है, अपन सहेली जोरे खेल है, ये तबरिया तो का करे है कि महादेव के पकड़ले रहे, शिव चर्चा होवे है, कितनो माना करे ही तई माना ना होवे। अब राजा साहेब बात मान के ब्राह्मण के बोलिल खान, बर ढूंढे लगी। अब ब्राह्मण के कहल खान कि ए सरकार ओथी देख ला, पतरा देख ला, आ तू का करिया कि हमार एतबरिया बेटी लगी सबसे गरीब रहतो जेरा खोजिया, अथी अंधरा कोढ़िया लंगड़ा रहना चाहिए, पियाक रहना चाहिए, जुआड़ी रहना चाहिए, औसन बर ढूढ़िया। आ सोमरिया बेटिया ला हमर खोजिया कि सबसे सुंदर रहतो और सबसे राजा रहतो, जैसन तू ढूंढ के लइहा। पंडित जी सोचा अखन कि ई राजा साहब एक आँख में तीर मारा अखन, एक आँख में कमान मारा अखन, ई राजा साहब के तो दुनू बेटिया एकरे हखिन। मन में पंडित जी सोचा अखन तो ई काहे का अखन एक बेटी के राजा घर में करम, एक बेटी के गरीब घर में करम। आ मन में सोचल खन चल छोड़, हम खोज के हिनका के बाहर ढूंढ के दे देबे। अब ब्राह्मण पंडित जी खोजेला बाहर ढूंढेला निकलल खन गुरु भाई बहना। जब ढूंढेला बाहर निकलल खान तब सड़क के किनारे एक बुढ़िया एगो झोपड़ी देले हलखन, झोपड़ी देले हलखन गुरु भाई बहना। ता पंडित जी ओजा पर जाके कहखन, ए मामा यहाँ पर एक कोई लड़का एगो कुमार शादी करेला हाय मामा। हाँ बेटा, हमरे तो बेटा कुमार एगो हाको। कौन चीज का राखुन मामा? ना कुछ का राखो बेटा, जंगल से लकड़ी ला के काट के बेचा हो त दूगो माई बेटा के पालन पोषण हो को, कमाइयो बेटा ता खाइयो। ता पंडित जी सोचलखन कि राजा के तो बेटिया एतबरिया लगी बार बड़े बढ़िया है। जे शादी के बारे में बात बढ़ावे लगलखन मामा से, ए मामा एगो से शादी करबू, राजा साहेब के बेटी हखून, जिनका से बेटवा के तू शादी करबू। अब मामा के तो लागल कि हमरा ही राजा साहेब के बेटी था। जे कहा अखन गुरु भाई बहना बूढ़ी मामा, आई बेटा राजा साहेब के बेटी हमरे घरबा में रहता है, हमरा के दूगो रोटी बना के देता है, हमरा के साड़ी जरी खींच के देता है, समय पर भोजन देती हमरा बना के, राजा साहेब के बेटी है, हम एक कोई गरीब ही है बेटा। ए मामा तू कहू न खाली, राजा साहेब तोहरा से कर लेथुन बियाहवा तोहर बेटवा से। त कहलखन बूढ़ी बेचारी हंस के बोला हखन, का महादेव हमर बेटा के रचावल हो तो राजा के बेटी से शादी, तो तू शादी करा देबो महादेव, जरी दया कर दिया महादेव। गुरु भाई बहना अब तो पक्का शादी बूढ़ी मामा और पंडित जी से हो गेल। तब जाके पंडित जी वही गांव में एगो सबसे सुंदर राजा के बेटा हलखान और राजा हलखान जौन गरबा में गम्मा में एतवरिया के सदिया लगली, वही गम्मा में सोमरियो के भी सदिया लग गई। अब पंडित जी जाके बोलल खन कि ए जजमान राजा साहेब, अरे एक गांव में दोनों बेटी के तोहरा के शादी तय हो गलो, एतवरिया के भी और सोमरिया के भी। अब एकरा के हको बेटा जे जंगल में लकड़ी काट के बेचा हको खा हको, एगो छोटा मोटा झोपड़ी हको, और वहे गम्मा में एगो राजा साहेब हको, जे राजा साहेब के बेटा बहुत सुंदर हखुन और बहुत राजा हखुन। तब कहल खान राजा साहेब की जा तू दिन बैठा के एके दिन के दिन बैठा के लेके चल है, हम एतवरिया के ऐसा सजा देही कि एतवरिया समाते रहती महादेव से। गुरु भाई बहना अब बेचारा पंडित जी तो दिन बैठा दिलखान एतवरियो के सोमरियो के गरीबों के रजबो के। अब गरीबा के बरातिया 5 से 7 आदमी एलखान, ऐसे ही एलखान। और राजा साहेब के बराती आल बहुत हाथी घोड़ा डीजे बजा के बहुत बढ़िया से धाम धूम से बरातिया अली। आ ई बेचारा के तो गरीब के 7 गो बराती एलखान, लड़का एलखान, दुनू के शादी होवे लगल गुरु भाई बहना मड़वा पर। अब राजा साहेब एक बेटी के बियाह करल करा खान ता बेचारी के कम ही दाम के खाली साड़ी है और वही बेचारी के सेंदूर सोहगीला खाली है। सोमरिया लगी बाट रे बढ़िया बढ़िया लुग्गा, 10-10 हजार के लुग्गा चुनरी, एक सूप गहना, सोना के सोहगील सेंदूर देवे वाला सब कुछ चढ़ल। आ ई बेचारा के बेचारी के एतवरिया के कुछ ना, सब कोई देखे जे कहे कि काना कानी सब गांव तो एके ना है गुरु भाई बहना, काना कानी सब फुसके लगल बात की ओकरा से ऊ कहे लगल कि राजा साहेब के दिमाग तो गरम नहा है। एक बेटिया के राजा घर में कि देखा ना लुग्गा कितना चमक लाइट वाला है, 10-10 हजार के लुग्गा है, चुंदरी है। आई एतवरिया बेचारी के हल्का हल्का दाम के साड़ी हके, बेचारी के खाली सेंदूर सोहगील है। गुरु भाई बहना दोनों बेटी के शादी हो के उठ गल खान। आ गांव के लोग काना कानी बोले लगल खान, ओरा से ऊ काखन ओरा से ऊ काखन, कान फुसाक दिलखन कुल्हे क्या रे राजा साहेब तो एकदम बड़ा गेले है जे एक बेटिया के राजा घर में बियाहवा कर दिलकै एक गामा में, आ एगो बेटिया के गरीब घर में कर दिलके है। उ बेचारी के कम दमा के लुगा फटा चढ़ली, आ एकरा तो गहना के कोई खिस्से नहीं है। हाथी घोड़ा बराती में अले, डीजे बत्ते अला, धाम धूम से बराती अली। एकरा के तो एतवरिया के तो ऐसे ही 7 गोला बराती अले है। गुरु भाई बहना दोनों बेटी के राजा साहेब विदा कर दिलखान, सोमरिया के सारा सामान दे के विदा केलखान, आ एतवरिया के कुछ ना दिल के विदा केलखान, कुछ नहीं दिलखान। ऐसे ही बेटी के दमाद जोरे हाथ धरा दिलखान, विदा हो गलखान। दोनों बेटी अपना अपना घर चल गलखान। जब तो सोमरिया तो गेलखान राजा के पुतोहिए हलखान, राजा के बेटिए हलखान और राजा के औरत होलखान, तो हुनकर तो कोई खिस्से नहीं है राजा साहेब के सोमरिया बेटिया के। अब तो सोमरिया के सारा चीज है ये है, एतवरिया के कुछ न है, घर खौरा खपट लगे है। एतवरिया बेटिया झोपड़िया में जब जा हखान, जे झोपड़िया में है जे हो खखोरल बटोरल है के एकदम नोचल चोथल नियन घर हके। काहे कि हुनकर सास बेचारी तो दिन भर कमाही में रखन त कखने घर दुआर निपखन पोतखन। अब बेचारी एतवरिया सवेरे उठलखन हता घर दुआर नीपे पोते लगलखन, चिकन चाकन केलखन। और सोमरिया तो अगना में झाड़ुओ न मारखान, अच्छी लाखन अन्हारे से दाई लौड़ी के बोलाखन की ए चाय लाबो, नाश्ता लाबो, भोजन बनाबो, हमको कपड़ा धोबो, हमको बाल झाड़ो, सारा चीज बोले लगलखन सोमरिया कि हमरा के तो दासी हखन लगल घर में, ता हम की काम कराम, अगनवा में झाड़ुओ ने देखन जरी कि हम झाड़ू सवेरे दे ही। ऊ तो राजा साहेब के बेटी है, राजा साहेब के पुतहू और राजा साहेब के औरत से घमंड से चूर रखन। गुरु भाई बहना। तब एतवरिया बेचारी का करखन कि सब कुछ कर लेखिन आ महादेव के दया मांगे लखन, महादेव से दया मांगे लखन गुरु भाई बहना कि महादेव हमरा के दया करिया, हम कौन गलत काम करली महादेव कि हमरा राजा साहेब हमर पिताजी गरीब घर में शादी कर दिलखन हा आ सोमरिया के एके गमा में राजा घर में कर दिलखन हा। हम तो महादेवे के न पूजा करहियै, हम तो कोई गलत काम न करहियै कि हमरा राजा साहेब सजा दिलखन हा। महादेव तू कम से कम हमरा के सजा ना दिहा, जे कहलखन कि तू कम से कम महादेव दया करिहा, हम ही तोहरा के बेटी हियो, हमर पिता हा माता हा, तोहरे गोद में महादेव हम बैठेबै, हमरा पर दया करते रहिए, तोहर हम बालक ही महादेव। जे कहा खान एतबरिया आ सोमरिया तो झाड़ुओ नहीं देखन, अपन दाई के अपन बार बार बोला खान, नाश्ता लाबो, चाय लाबो, भोजन बनाबो, हमको कपड़ा धोबो, आयरन करो, बाल झाड़ो, सब कुछ का खानू। तब गुरु भाई बहना बेचारी एतबरिया तो अपन यहे झोपड़ी में अपन सास के कपड़ा धो खान, तेल लगा खान, समय समय पर भोजन बना के देखन, खाना खाए लगी एतबरिया। सास बेचारी पूरा मगन रखन कि राजा घर के बेटी है खान, आ लेकिन हमरा ना लगे है कि राजा घर के बेटी है खान, हमरा समय पर भोजन दे खान, हमरा के कपड़ा फींचा खान, हम काम करके आवे तो हमरा के रात के पैर हाथ दबा दे खान, सिर दबा दे खान कि बहुत अच्छा से हमरा नींद पर जा है। सासो हुनकर महादेव से विनती करखिन, महादेव ई हमरा के पुतोहिया पर बहुत दया करिया, बहुत हमरा सेवा करा को बेटी नियन महादेव। तब गुरु भाई बहना राजा साहेब के सोमरिया बेटी हले जे एक दिन शिव चर्चा के दिन धैलखन आ दोनों बेटी के बाल बच्चा, एतबरियो के भी बाल बच्चा होल है और सोमरियो के दो दो गो बाल बच्चा होल है। गुरु भाई बहना जब सोमरिया अथी के दिन सोमवार के दिन धैलखन कि हम शिव चर्चा करब, सास से अपन सब ही लौता भेजा दिलखन कि हम करहियो शिव चर्चा, हमरा के घरवा तू अहिया ना, शिव चर्चा करबो आज। आ ये सोमरिया का कह दिलखन कि सुन मम्मी, हमर बहिनी घरवा ना जइया कहेला सोमरी एतबरिया के घरवा में, काहे कि हमर बहिनी है गरीब और अती भूखल प्यासल बाले बच्चे तब भोजनवा करे ना लगतो, मत हमर बहिनी के कहिया। हुनकर सास पुथू के बात पर ना कहलखन, सब गुरु बहनन के टोला में भरो गांव कह दिलखन, लेकिन एतबरिया के ना कहलखन। सब कोई शिव चर्चा में जाए लगल खान। तब कहा खान कि कुल गुरु बहनन कि एतबरिया चला ना शिव चर्चा बहिनी के लखन, तो तू कल दरवाजा पर बैठला चला। ता एतबरिया कहा खान कि ए गुरु बहना, हम कैसे के जइयो शिव चर्चा में बहिनी ही, हमरा के ना कहला खाता कहे लगी जाऊं, राजा है हम गरीब ही है, एहे के कारण हमरा के बहिनी ना कहलको, सारा गांव में कह दलको, सौसे गांव में हमरा के ना कहलको। कुल गुरु बहनन हलखन जे कहलखन कि सुना एतबरिया चला शिव चर्चावा में, जरी बाल बच्चा ला अपन प्रसादी लैया, शिव चर्चा लगी का कहा है कि हमरा कहती त जेबै ना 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 चला। गुरु भाई बहना सब गुरु बहनन के बात सुन के एतबरिया चल गल खन बहिन ही। अब तो सोमरिया का कहल कराखन गुरु भाई बहना की अरे तोहरा के हम नौतलियो है जे चले ने, ई भूखल प्यासल अइले है भोजन हम रही करते है। अब उ बेचारी तो कुछ ना बोललखन गुरु भाई बहना, उ बेचारी अपना के उ का कैलखन कि बैठ के महादेव से दया चर्चा नमन करल कराखन, भजन कर होवे है जे भजन करल कराखन। 3 घंटा के चर्चा होल खान, अफीन आरती होल खान, नारियल फूट गल खान, प्रसादी बन गल खान। तब गुरु भाई बहना सबके आरती दे दिल खान, अपना एतबरिया बहनी के ना दिल खान। एतबरिया हलखन बड़ा, सोमरिया हलखन छोट, ता गरीबा बहनी गुनी ना दिल खान। ई बात ठीक है गुरु भाई बहना की परिवार जो जरी सुन देखा है कि एकरा हम कितना तंग कर दिए, तो ई ना सोचा हखन गुरु भाई बहना कि जब जकरा पर महादेव रहथन छहाछीत होके तो तू सब जरला से का हो जितो, परिवार जब जरबा त का जरला से हो जितो, कुछ ना हो जितो। महादेव खुशी जब कैले अखिन तोरा के जरला से कुछ नहीं होतो, ओरा पर महादेव खुशी होके दया करा हखा कि एकरा तो कुल लोग परिवार ना लगावल करा हके, ई बेचारी केतनो कर दे है तो ई बेचारी के ना लगवा है, तो हम एकरा खुद होके एरा पर हम दया कर देबे। तो यही बात है गुरु भाई बहना की, झूठ बात ना है, सच्चा बात है। हर गांव हर आदमी पर ई बात बीतल रहा है कि बेचारी के बहुत सताइल के, ये तो बढ़िया बेचारी के सतावे लगल खन बहिनी कि तो गरीब है कि एकरा के हम प्रसादी या आरती देबा, ना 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 तोहरा के आरती हम ना देबो। कुल गुरु बहनन के दे दिलखन प्रसादी, ये तबरिया के जरी हाथ पर प्रसादी ना दिलखन, आ कुल गुरु बहनन प्रसादी ले लेके चल गलखन। आ का कहा खान सोमरिया की, ए गरीब आदमी के प्रसादी मिला है, आरती मिला है, तोहरा के बोलेबो ने के लिए तैयो तू चले ने। ऊ बहिन एतबरिया बोला खन कि बहिन सोमरिया हम नहीं आवा हलियो, कुल गुरु बहिनन ले ले एलखुन हा। कोई बात नहीं बहिन, हम महादेव से विनती करबे ना, खाली तू ना मत आरती दा, मत तू हमरा के इतना जरी प्रसादी दा। ठीक बात हो गुरु भाई बहना। ऊ बेचारी तो घर से जब सोमरिया के थोड़ा दूर आगे गेलखन हा तो बेचारी एतबरिया कस के चिल्ला चिल्ला के रोवे लगल खान, खूब चिल्ला चिल्ला के रोल खान, रोवे लगल खान गुरु भाई बहना। ता आ गेलखन उधर से बूढ़ी मामा, एक बूढ़ी मामा पक्कल के उजला के साड़ी पहनले आयल खान। राखन तो ऊ माता माता राखन जे पूछा खन कि ए बेटी तू एतबरिया तू काहे ला रोबही बेटी एतबरिया? कहा खन कि माता ना रोबही, ऐसी ही रोबही माता। ता कहा खन चुप रह बेटी, हाथ एतबरिया के पकड़ के थोड़ा दूर आगे ले जाके कहा खान ए एतबरिया हमरा के बहुत बेटी पैरवा पीरा रहले है, यहाँ तो माता परीक्षा ले रहल खन है कि एकरा के बहनी ना लगावा है, तेरा ई शिव चर्चा में सगरो बुल्ला हलाय, एकर माता पिता माना करालय त गरीब घर राजा साहेब बियाह कर दिलखिन हा, ती एरा के जाचे ही त जचा है कि ना जचा है। जे कहलखन एतवरिया के कि ए बेटी जरी हमरा के पैरवा दबा देमा बेटी, ता कहा खन एतवरिया आय मामा तोहरा के पैर दबा देबो, कोई बात नहीं है को मामा, पड़ा ना मामा। अपन अचरा के ऐसे बिछा दिलखन गुरु भाई बहना, अब बिछा के मामा के पार दिलखन, जांग पर मामा के पैर धर लेलखान, पैर दाब के अब माथा रगड़े लगल खान। माथा जब रगड़लखन त मामा के नींद आ गेल। जब नींद आ गेल त यहाँ त मामा सुतथन का उ त माते रखन मैया गौरी पार्वती माता रखन जे मनी मनी नकल धर के पड़ल हखन की ई का कहा हके एतबरिया। एतबरिया तो माथा सहलैते सहलैते नींद ला दिलखन। जब नींद ला दिलखन ता हो गेल साँझ। साँझ हो गेल ता मन में माता सोचल कर रखनी, एक तो ई गरीब आदमी है, एकर भूखल प्यासल बाल बच्चा होता है, एकर पति कमा के अते जंगल से लकड़ी काट के बेच के तक खोजते अपना औरत के, जे ना ना एकरा एतबरिया के तो परीक्षा ले लेलियै, एतबरिया तो हमर पैर दबा देलकै, माथा सहला देलकै, नींद ला देलकै, अब उठ के बैठ जाही। माता उठ के बैठ के काखन आई बेटी हमरा नींद आ गेली इतना जोड़ बेटी, ता तू उठाइते है ना हमरा बेटी, हम उठ जितियो हल, आ तोरा के बाल बच्चा भूखल प्यासल होतु बेटी, आई बेटी त तू कहाँ गनियन बेटी? त शिव चर्चा में गेलियल मामा, आई बेटी त लाव ना जरी प्रसाद दिया बेटी, शिव चर्चा में गन हम त का कहियो मामा हमरा के बहिन शिव चर्चा करल करहको, बहिनिया को राजा हम हियो गरीब, सबके नौतवा देलको मामा, हमरा नौता शिव चर्चा के ना कहलको कि अइहा, कहलको ई गरीब है, गरीबा वाले बच्चे आके खा जैतै, आ प्रसादी ना देलको मामा, का करियो कहाँ से दियो मामा प्रसादिया। अच्छा एतबरिया कोई बात नहीं है, जे हम गरीब ही मामा, खाए पिए के हम कमाइथुन, हमर पति सास ता हमरा के भोजन होतो, बाल बच्चा के पालन पोषण होतो। ए बेटी ले तोहरा के प्रसादी ना देलको बेटी ता एक मुट्ठी अरबा चाव दे दिहू बेटी। एतबरिया बेचारी अपना के अचरा ऐसे फैला देलखन गुरु भाई बहना, अचरा फैला के कहलखन मामा हमरा के प्रसादी जे चौबा दे दा। जब दे देलखन ता गुरु भाई बहना का कैलखन की कहलखन माता की ए बेटी एतवरिया, अरे एक एक चुटकी सब बाल बच्चा के खिला दिया, पति के खिला दिया, सास के खिला दिया, या अपने खा लिया, और सारा घरवा में एक चुटकी छींट दिया, एक चुटकी। अब बचता ना बेटी जे अपन भंडार में रख दिया, कोठिया में ना दी है। तब गुरु भाई बहना सब के दू दाना बाल बच्चा के खिला दिलखान, चुटकी भर अपनो खा लेलखान और चुटकी भर सगरो छींट दिलखान, सास के खिला दिलखान, आ एक चुटकी पति जी ला रख के कोठी में ना दिलखन। आओ की सोचलखन बेचारी एतबरिया की हमरा के चौवा ना देम ना तो एक साँझ के हमरा के भोजन हो जात। जे लगल हुनका के गुरु भाई बहना हुनकर पति जी साँझ के एलखन काम करके लकड़ी उकड़ी बेच के, त राशन उसन उधर से ले ली एलखन। हाँ तब उ बैठलखन जे कहलखन हाँ ए जी सुना ना, हमरा ना शिव चर्चा में गेलियल सोमरिया ही, तब हम रहबा में हमरा तो सोमरिया प्रसादिया ना दिलकै जी। रहबा में हम बैठ के चिल्ला चिल्ला के रोवे लगली जी। एक बूढ़ी मामा मिललखिन जी, बूढ़ी मामा देखू ना हमरा के एक मुट्ठी चावल दिलखिन हाँ, आ कहलखिन अहाँ के एक चुटकी सब खा लिहा बेटी, घर पर छींट दिहा बेटी, आ कोठी में भंडार में अपन ना दिहा बेटी। जे कहलखिन ला ना जी इतना तुहू खा ला ना। हुनकर पति जी भी खा लेलखन एतवरिया के। गुरु भाई बहना जब खा पी के पका के भोजन सब बाले बच्चे सूत गलखन एतवरिया, त रात में महादेव का कैलखन कि हुनका के बंगला बहुत सुंदर बड़ा बंगला बना दिलखन, आ दोहारी पर महादेव के मंदिर बना दिलखन, आ दोहारी पर एकदम बाग बगीचा एकदम राता राती एकदम कर दिलखन। अब एतवरिया जब उठा खन त देखा खन की घरवा जब आँख खोला खन त देखा खन त सोचा खन एतवरिया आह हम कोई राजा के घर में आके सो गेलियै, हमर घर में सारा सामान भरल है, पूजा पाठ करे वाला भी कोई चीज के कमी ना है, हमको अधूरा हम तो सपना में तो ना देखल कर रही। ए जी उठा ना जी, हम तो सपना में तो नहीं है जी कि इतना महल सुंदर बढ़िया है कि जी बड़ा हवेली है जी, देखो तो जी बहुत बड़ा बंगला है को। ए जी उठू तो उठलखन जे देखा खन दोहारी पर हुनकर पति लेके गेलखन हाँ, त देखा खन कि महादेव के मंदिर एगो कुआं एगो है, और सारा चीज फूल पत्ती लगल है, बेल के पेड़ लगल है, इतना बढ़िया बड़ा बंगला बनल है हमार। जे कहा खन उ एतवरिया ए जी सुना ना, उ बूढ़ी मामा हलखन जे कोई माता हलखन जी, हमरा के बहिनी प्रसादिया नहीं देलक हा, जे सोमरिया नहीं दिलखिन ना प्रसादिया, जब माता के ममता लग गेली बड़ी पैर दबलियै जी, आ सिर टहलेलियै आ जांग पर माता के सोला लेलियै, आ सोलैला के बाद जी शांत तलक रखले रह गेलियै। जे सुना ना जी माता हमरा के देलखन, जे माता हमरा के दे देलखन। उ तो एतबारिया का कैलखन सारा चीज घर में देखा खन, इतना धन दौलत भरल, हवेली इतना सुंदर बनल, दोहारी पर मंदिर बनल। एतबारिया झाटा झाट नहलखन, अपने नहलखन, पति के नहलखन, और नहा के महादेव के पूजा करे लगलखन, आ 3 घंटा से के पूजा केलखन महादेव से। पूजा कैला के बाद आरती उरती देखलखन, प्रसादी खैलखन। अब प्रसादी खैला कुला के बाद भोजन बना के खा के का खन ए जी हमरा के माता बहुत चीज दे दिलखन, लेकिन जी हम एक दिन शिव चर्चा के दिन धर देही, हमरा माता दिलखन त माते के हम पहला लगा देही सबसे पहले जी। कहलखन उनकर पति की ठीक हो धरा दिन। सोमवार के दिन धैलखन ता सबके कहलखन, अपन बहिन के भी कहलखन के बहिन सोमरिया हम तो शिव चर्चा करके दिन धैलियो है, यही ना हमरा शिव चर्चा करबो। अब बहिनी का कहखन उहे लंगवा भूखवा दली दरवा के अथी शिव चर्चा करे के औकात हो गले हे। ये मम्मी जी हम जेबी जे तो जेबे करबी, तोहरो के लेके चल जीबी। अब गांव के लोग हुनकर महल देख के गुरु भाई बहना अचानक हुनका सब गो लोग के हुनकर पड़ोसियन के दिमाग हैंक करे लगले कि आ ई कहाँ है, ई लूट लेल की एतबरिया। अरे ओकर पति तो जंगल से लकड़ी कट कट के ला के बेचल, तो ओकरा बुढ़िया के माई बेटा के भोजन होवा हलै, एक झोपड़ी हलै। अजी इतना बढ़िया हवलदार बन गेलै राताराती। कन्ने से लूट लेलकै, केकर लूट लेलकै? आ यहाँ तो महादेव दे देलखन हँ बेचारी के, एतवरिया के। गुरु भाई बहना, अब एतवरिया का कैलखन है कि अब बहुत सा फल लेलखन, फल ला के पूजा कैलखन, मकुंदाना गोटा लेलखन, नारियल लेलखन, पूजा करते करते करेला बैठलखन ता ओने से एक सोमरिया अयलखन जे महालिया देख के काखन, वाह रे बा सासू माँ, ई केकर लूट लेलकी, चोरा लेलकै ई भूखवा? एरा झोपड़ी हलै जे झोपड़िया से ई बड़ा हवेली बना लेलकै। महादेव के मंदिर एगो बहुत सुंदर बनल, कुइया हखन। अच्छा तो हम एकरा पूछ छोड़बी केकर चोरा के ई लेके चल अयलै। सब कोई तो गुरु भाई बहना शिव चर्चा में महादेव से विनती करल कर हखन। आ सोमरिया के ध्यान रहे कि हमर बहिनी केकरा ही से लूट के लेके चला। जरंत बहिन देखू गुरु भाई बहना, तू जरते जरते जर जा है, लेकिन जरा महादेव दे हखन गुरु भाई बहना, तब कोई नहीं रोके वाला हखन। देख के जरते जरते जर जा हखन अपने आप हो। उ तो महादेव न दिल कर हखन। कहना है गुरु भाई बहना, राम रखिए जरा कोई नहीं बिगाड़िए। वही तरह बेचारी एतवरिया के बहिनी देख के तो मन छगुन रहल है। एतवरिया के बहिनी सोमरिया के, अरे कहाँ से लूट के लेके चली ले? उ महादेव से विनती ना करल कर रखा, ओकर धन दौलत देख के छगुनल कर रखा। अरे कहाँ से लूट के लेलकै? हम पूछबै, खाली शिव चर्चावा खत्म होवे कि ना हम एकरा से पूछे ही। गुरु भाई बहना ऐसन उ दूध के खीर बनैलखन, प्रसादी बांटते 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 केतनो बांटखन त थक झरबे नहीं करे। कुल गुरु बहनन के प्रसादी बांट दिलखन तैयो नहीं झरे। सब गुरु बहनन आरती ले ललखन, नारियल फूट गेल, प्रसादी बांट गेल हता। अब तो सोमरिया के मन छछनल करे कि कखने एकरा के हम पूछूं कि कहाँ से तू लूट मार के लैला राता राती की तोरा के इतना बड़ा हवेली बन गेलो है। गुरु भाई बहना कुल गुरु बहना न आरती ले ललखन, प्रसादी ले ललखन, कलसा वाला जल छिटा गेलखन, सब गुरु बहनन के चनामृत समझ के सभी पी ललखन। तब गुरु भाई बहना पूछा हखन सोमरिया, ए बहिन तोहरा के तो कुछ न रोजी हलो, तू इतना बड़ा हवेली कहाँ से बना लेला, महादेव के मंदिर कहाँ से बना लेला? तोहरा के दोहारी पर कुइया हो गलो, कहाँ से लैला? कहा खन कि ए बहिन हम कहूँ से नहीं लैली है, हमरा के महादेव दिलखन है। तोहरा के शिव चर्चावा घरवा में हलो ना, जे हमरा के नहीं नौतला तैयो चल गेलियो, तो हमरा इतना प्रसादी हाथ पर ना देला है। तोहर घरवा से आगे थोड़ा दूर बढ़ाली आगे ना, बहुत कस के चिल्ला चिल्ला के रोली हम, एगो बूढ़ी मामा आके एक मुट्ठी हमरा के चाव दे दिलखन, आ चौबा दिलखन तो वही हम छिड़क दिली, सगरो बाल बच्चा के खिला दिली, वही हमरा चौबा से माता दे दिलखन ना बूढ़ी मामा, जे है वही हमरा बन गेलखन सारा चीज। आ यहाँ तो राजा के बेटी नियन या एतबरिया हो गलखन कि पोरे पोर गहना पहन लेलखन, सुंदर बन गेलखन, राजा के तारा हुनकर पति हो गलखन, बेटा बेटी पढ़े लगलखन। अब ई सोमरिया का कहलखन कि ना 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 ना, हम तोहरा से प्रसादी ना लेबो, सास पुथू कोई नहीं लेबो, कि आओ हमरा बुढ़िया देथन धान कि हम आओ राजा हो जाओ, नहीं हम प्रसादी लेबो। बहनी के घरवा से एतवरिया के घरवा से निकाल के थोड़ा दूर आगे जाके सास पुतहू कस के चिल्ला चिल्ला के रोवे लगलखन। या मैया गौरी पार्वती अबे कैलखन, बूढ़ी के रूप धर के उजला के साड़ी पहन ललखान, केस पक्कल हले एकदम अल खान। ए बेटी सोमरिया काहेला सास पुतहू रो रहने है बेटी, ए सोमरिया बेटी काहेला चिल्ला चिल्ला के सास पुतहू रो रहना बेटी। ए मामा यहाँ पर एक मुट्ठी चावल मिला है कई, एक बूढ़ी मामा दे है खान। तब कहा खन माता की ए बेटी जरी हमरा के पैर पिरा रहा है बेटी, जरी पैरवा हमरा के दाब देवा बेटी। तब का खन सोमरिया ए बुढ़िया तोहरा के का बुझा है कि पैर दाबे वाली है, हम राजा साहेब के बेटी ही है और राजा साहेब के पुतहू ही है और राजा साहेब के हम औरत ही है। तोरा बुझाई कि हम राजा साहेब के बेटी ने ना बुझाई आओ, ये तो बुढ़िया तू हमरा पैर दबावे कहे हैं। हम तो अपने इतना सुंदर हमर सास हखन जिनका तो हम पैर दबेबे नहीं करी। बुढ़िया तोहरो बुढ़िया लगाओ कि अथिये में बुझा हकू है ना। ए बेटी पैरवा ना दबाई में ना बेटी, अचरवा जरी बिछा दे बेटी, हम पढ़ रहम जरी बेटी। तब का कहा खान सोमरिया गुरु भाई बहना, ए बुढ़िया हम 10,000 के साड़ी पहन ले हियै। अरे हमार 10,000 के साड़ी है। अरे 10,000 के साड़ी है तो तोरा बुझाओ कि धुरिया में हम बिछा दबाओ। बुढ़िया एकदम लगा है कि अथी है के। ए बेटी जरी जंघवा पर पढ़ लेता बेटी। ए बुढ़िया तोरा बार बार ना कही कि हम राजा साहेब के बेटी ही है, राजा साहेब के पुतहू ही है, राजा साहेब के औरत ही, हमरा में दाई लौड़ी खट्टा है। बुझाओ बुढ़ी बूढ़ी तोरा। तब माता कुछ ना बोललखन, सो गेलखन। जब सो गेलखन तो सोते सोते साँझ हो गेल। ता माता तो सोचल कराखन कि ई तो हमरा उठैती तबहिए उठबी, हम तो उठबै नहीं, काहे कि हम ना हमरा ई पैर दबैल के है, ना जरी साड़ी बिछा देलकै, ना जरी हमरा माथा रगड़ देलक। त साँझ होला ता कहा का सोमरिया की, ए बुढ़िया उठबे कि तू नहीं उठमे, एक मुट्ठी तू चाव देही बुढ़िया कि राजा हो जा है, आ तू अभी तलक सुतल ना बुढ़ी। माता उठ के गुरु भाई बहना दे दलखन एक मुट्ठी चावल। ऊ चावल सोमरिया ले ललखन अपना अचरा में। आ माता कहलखन ए बेटी बाल बच्चा के चुटकी से खिला दिहा और सब घर में छिड़क दिहा, चुटकिए चुटकिए भंडार में धार दिहा। ठीक में उ गेलखन सोमरिया अपन घर, सगरो छिड़क दलखन, एक चुटकी दे दलखन, एक चुटकी अपने सास पति सब खा लेलखन, राजा साहेब भी खा लेलखन, उनकर ससुर साहेब भी खा लेलखन। त 1-2 महीना बीते बीते हुनका के संपत्ति खत्म होवे लगल, बिलहाय लगल खान। खत्म संपत्ति धीरे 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 हो गल खान। संपत्ति जब धीरे धीरे खत्म हो गल खान ता सोमरिया के का हो गल कि सांझ तक के भोजन बनावे लगी भी अनाज ना रहा। अब गुरु भाई बहना सोमरिया चल गल खान अपन माई घर। माई घर जाके बोला हखन कि पापा जी ये तबरिया के तो गरीब घर में शादी कैला हाल, तब शादी कैला हाल ता ये तबरिया तो बहुत बड़ा बंगला बनल हो, दोहारी पर महादेव के मंदिर हो, इंदिरा हो, अब पूजा पाठ करल कर हो, और बहुत राजा साहेब के बेटी नियन लगे लगलो। गहना के तो कोई खिस्से नहीं हको कि ओकरा के पोरे पोर गहना पहन ले हो, 10,500 के पहन ले हो, बाल बच्चा ओकर बड़ा बड़ा स्कूल में पढ़े जा हको, सास ओकर बढ़िया बढ़िया पहने लगलखन कि जे सास हुनकर मजदूरिये करते रहलखन, घर कोड़ल खनल हले जे। तब कहलखन कि राजा साहेब ए बेटी हम तोहरा के तो कैलियो हाल राजा साहेब ही बिया, और ओकरा के हम कैलिए हाल एतबरिया के शादी गरीबा घरवा, त किस्मत लिखल रहा है बेटी कि राजा घर कर दे त गरीब हो जाए, गरीब घर कर दे है त राजा हो जाए। हम कुछ ना तोहरा के देबो बेटी, हमरो घट जीतो तोहरा के देबो त हमरो धन संपत्ति गरीबताई छा जीतो, जे चल जा अपन घर ससुराल चल जा। अब तो बेचारी सोमरिया जा हखन त सोचा हखन अपन सास से कहखन ए माँ जी चला ना हमरा एतबरिया बहिनी के घरवा हमार चला जरी, जाइबा ता पूछम बहिनी से कि कैसे कैसे होला जे तू राजा बन गेला। जे कहलखन ऊ गेलखन ता वही बात बोललखन कि ए बहिन तू कैसे कैसे गेला हल, तू राजा हो गेला हल। ते कहलखन कि देखला ना बहिन हमरा के राजा साहेब गरीब घर में कर देलखुन हल बियाह, तोहरा के राजा साहेब में ही कर देलखुन हल बियाह, त हम गरीब हलियो, वही तोहरा ही ना दिल हल प्रसादिया, ओहे चलते हम रोबे लगनू, त हमरा माता दे देलखन हता महादेव देलखन दया से, त हम वही से राजा हो गेलियो। तब बहिन कहलखन कि ए गोड़ पर रहियो बहिन, हमरा से बड़ हा दीदी हा, तोहरा के हम गोड़ पर रहियो, तू अपना हमरा के बचा बता दा कि हम औसही करके हम तोहरे जुकुर हो जाइयो। उ बेचारी एतबारी जरांत तो ना हलखन गुरु भाई बहिना, बतैलखन कि ए बहिन दया चर्चा न मन करिहा, घोषणा महादेव से ही कर ला, महादेव ही रजिस्टर में तोहरा के नाम लिखा जीतो, ए दीदी हमरा के तू नमा लिखवा दा। वहे नाम लिखवा दिलखन। पहला में दाया मांगिया, दूसरा में चर्चा करिया, तीसरा में 108 बार नमा शिवाय के जाप करिया। गुरु बहना सोमरिया यही जाप करिया ता तोहरा के धन दौलत बहुर्जित हो। ठीक होल गुरु भाई बहना कि उ घर गेलखन त सास पुतहू महादेव से दया करे लगल खान, मांगे लगल खान, चर्चा करे लगल खान, नमन करे लगल खान, घोषणा तो होले हल खान। आ कोई भट फकीर दोहारी पर आखन तक खिलावे लगल खान, कोई खरुआ के बोले लगल खान त सास पुतहू एकदम गिर के बोल खान। जे मैया गौरी पार्वती के बहुत ममता लग गई कि ओ देखी एकरा राजा साहेब बियाह कर दिल के हल की राजा साहेब के घर में आई तान से हलै कि हम तो राजा साहेब के बेटी ही, राजा साहेब के हम पुतहू ही आए, हम राजा साहेब के हम औरत ही आए। तब यहाँ पर लाओ एकरो संपत्ति हम दे देही। महादेव से दया चर्चा नमन करे लगल खान। धीरे धीरे उनका के संपत्ति होवे लगल गुरु भाई बहना। ता दोनों बहिन आपसी में मिलजुल के रहे लगल खान। राजा साहेब से आन जान हो गेल, तीनों परिवार मिलजुल के रहे लगल खान गुरु भाई बहना। कोई के घमंड तीनों में ना रहे लगल कि हम राजा हूँ, हम राजा हूँ, हम राजा हूँ। तीनों तो राजे हका, राजा साहेब के बेटिए हला। तहिया मैया गौरी पार्वती तो दे दलखन संपत्ति सोमरिया के। उनको ममता लग गेल कि ना ना इतना झमोर झमोर के सब कोई बोला है तैयो ई सोमरिया गिर गिर के भोजन दे दे है, भूखला के अन्न प्यासला के पानी दे दे हकाय। बहुत दया कर दलखन मैया गौरी पार्वती। तब यही से कहल जाए गुरु भाई बहना कि कीसू के देख के परिवार में जरा रहला हा, फलना ई हो गेल ऊ हो गेल। जब महादेव ऊपरे से दे देथिन गुरु भाई बहना त नीचे कीसू के जरला से कुछ न होतो, कुछ न होतो। हुआ महादेव दिल से दे रहल खन हा, सच्चा हृदय के शिष्या है, तोरा पर दया कर दिलखन। त तोहरा मोरा से जरे से हर परिवार में सबके समझिए गुरु भाई बहना, सुनाइए देखिए। देखल भी बात है कि देख देख के जर लो ओरा ऐसे हो गए, कहाँ से लेल के चोरी करके लेल महादेव दिलखिन अपना मजदूरी से कमा के, ताकत से कमा के, कोई बेईमानी शैतानी के धन ना है गुरु भाई बहना। यही से कहल जाए गुरु भाई बहना कि महादेव से 3 सूत्र के ज्ञान लेला, महादेव से सच्चा हृदय से पूजा करला, महादेव बहुत दया करथुन। तो महादेव हमरा पर दया कलखना गुरु भाई बहना, करे वाला पर दया कलखना। तो जितना गुरु भाई बहना सुनल करहा चर्चा, जिनका पर सब पर दया करथन महादेव। एक दिन न एक दिन खुशी से महादेव दया मैया गौरी पार्वती करबे करथन। गुरु भाई बहना 3 सूत्र के पालन करते रहा, महादेव दया बरसैते रहथुन।